अच्छा, कसम। कसम। ये आजकल का हे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बहुत यूज करथे कसम, मोला तोर कसम हे, तोला मोर कसम हे, त कसम ला का बोलथे छत्तीसगढ़ी में, ये बताओ। कसम, हाँ, इसका सीजी मूवी था, किरिया। अरे वाह, कौन सी मूवी थी भाई, कौन सी मूवी थी? किरिया नाम ही है। नाम ही किरिया रहिस हे। अच्छा, संगवारी मन ला साहेब बंदगी साहेब, जय जोहार अउ नमस्कार। संगवारी मन, मैं हाजिर हूँ अपन सीजी क्विज शो के पार्ट 2 लेके। अउ मानथव कि हिंदी हमर राष्ट्रभाषा है, लेकिन छत्तीसगढ़ी हमर जो है ना मातृभाषा है। छत्तीसगढ़ी भाषा ला हमन ला नंदाए नहीं देना है। और मोर शो के यही मकसद है, आप मन ला सब ला जागरूक करना हमर छत्तीसगढ़ी भाषा के लिए। छत्तीसगढ़, खास करके जो नया जनरेशन है, तिमन मन करा मोर रिक्वेस्ट हवय, छत्तीसगढ़ी भाषा बोले म बिल्कुल लजाए शरमाए के जरूरत नहीं है। अउ मस्त एला इस्तेमाल करा, नंदाए नहीं मत देवा। चला शुरू करथन फिर। अच्छा, आज अब तुम्हारा गर्लफ्रेंड वगैरह हवय? नहीं। नहीं। बॉयफ्रेंड वगैरह? नहीं। कोकरो? त उमन का है ना, कसम बहुत खाथे, तोर मोला तोर कसम है, तोर मोर कसम है, त कसम ला का कहिथन छत्तीसगढ़ी में? किरिया। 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 किरिया, किरिया। बहुत बढ़िया, किरिया, मोला तोर किरिया है, आज झन जाबे। आज मिलेगा बे, नरवा तरी। हाँ। नरवा तरी, तरिया तरी। कसम ला का कहिथन छत्तीसगढ़ी में? किरिया। किरिया। सही। कसम ला का कहिथन? कसम खाना। किरिया। अच्छा, आम खाता, आमा? हाँ। हाँ। त आमा के अंदर म गुठली होथे। वो गुठली ल छत्तीसगढ़ी में का बोलथे, पता है? गोइया। हाँ? गोइया। आम का गुठली होथे, आम के गुठली, ओला छत्तीसगढ़ी में का बोलथे? आम का गुठली। आम के गुठली ला का बोलथे? आम का गुठली। हाँ। छत्तीसगढ़ी में ओला का कहिथन? गोही। गोही, गोही। वाह भाई। गोही। गोही। का बात है, गोही। भिंडी सब्जी के नाम है, भिंडी ल का बोलथे? भिंडी, रमकेलिया। अरे वाह, बहुत बढ़िया। त रमकेलिया पसंद है कि नहीं खाए मा? पसंद, नापसंद भी नहीं है, पसंद भी नहीं है। बनाए आथे कि नहीं रमकेलिया? नहीं आवे लगथे देख के। चल ठीक है, प्याज ला का बोलथे? प्याज, क्या आज, अच्छा, गोंदली। अरे वाह, बहुत बढ़िया, शाबाश। प्याज ला का कहिबो? पता नहीं, गोंदली। अच्छा, भिंडी ला छत्तीसगढ़ी में का बोलबो? रमकेलिया। एक सब्जी के नाम लेवत हूँ, ओकर ला छत्तीसगढ़ी बता। भिंडी। रमकेलिया। प्याज। गोंदली। बहुत बढ़िया। अउ गर्दन ला का बोलथे? गर्दन। गर्दन, पता नहीं क्या बोलते। अच्छा, गर्दन ला का बोलथे? गर्दन, गला, हिंदी होता है क्या? हाँ, वो तो हिंदी है। टेटवा। टेटवा। गर्दन ला का कहिथन? घेंघा, घेंघा, घेंघा। घेंच, घेंच। घेंच। नरी, नरी, नरी। हाँ, घेंच कहते हैं। घेंच मतलब गला हो जाही। हाँ, तो किसको बोला? गर्दन। गर्दन। टेटवा नहीं, वो चेथी। चेथी, चेथी। गर्दन ला का बोलथे? पता है? छत्तीसगढ़ी में गर्दन को? हाँ। नहीं, मतलब छत्तीसगढ़ी का उतना नहीं पता है कुछ। घेंच। ए बार तैं थोड़ा गलत पकड़ लिए। गर्दन, गर्दन। नहीं पता। चेथी। गरम ला का बोलबो? गरम। हाँ। कोई आइडिया नहीं है? गरम, गरम ला का बोलथे? गरम ला? गरम ला। नहीं, नहीं पता। कोई बात नहीं। गरम ला का कहिथन? तीपे, तीपे है। कुनकुना, कुनकुना। वो हिंदी हो जाही, कुनकुना। हाँ, तीपे है सही। तात है, तीपे है। दरवाजा ला का बोलथे? दरवाजा, डोर, खइपा, खइपा, खइपा। दरवाजा ला फइका बोलथे, खइपा कहि दिस हे तो। कोई बात नहीं। दरवाजा ला का बोलथे? फइका। हाँ, हाँ, हाँ। फइका। हाँ, बहुत अच्छा, फइका। फइका बोलते हैं दरवाजा को। दरवाजा ला का कहिथे? फइका। फइका। बहुत बढ़िया। दरवाजा। फइका, फइका, फइका। फइका। छिलका को क्या बोलते हैं? छिलका, पता नहीं। छिलका मतलब का होथे? छिलका, छिलका हिंदी है, छिलका हिंदी। छिलका तो हिंदी हवय, छिलका ल छत्तीसगढ़ी में का बोलथे? छिलका, छिलका, फोकला। अरे वाह, बहुत बढ़िया, फोकला। अच्छा, बतियाना यानी कि बात करना ला का बोलबो? गोठियाना, गोठियाना। बहुत बढ़िया, गोठियाना। हमन अभी गोठियातेच हवन। अच्छा, बतियाना यानी कि बात करना ला? गोठियाना। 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 बहुत बढ़िया। तो इंतजार ला का बोलथे छत्तीसगढ़ी में? इंतजार, इंतजार, वेट करना, इंतजार। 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 इंतजार करना ला? अगोरना। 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 इंतजार करना ला? अगोरना। बहुत बढ़िया भाई। इकट्ठा करना, जैसे इकट्ठा करना होथे हिंदी में, और छत्तीसगढ़ी में कैसे बोलबो? एवरीबॉडी। छत्तीसगढ़ी में? छत्तीसगढ़ी में संगवारी। इकट्ठा करना। इकट्ठा करना, समझ में नहीं आ रहा। अच्छा, इकट्ठा करना। इकट्ठा करना। छत्तीसगढ़ी में का बोलबो ओला? इकट्ठा। नहीं पता। नो आइडिया, कोई बात नहीं। इकट्ठा करना ला का कहिबो? इकट्ठा करना। सकेल। सकेलना। सकेलना बोलते हैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अउ समेटना या इकट्ठा करना ला कैसे बोलबो छत्तीसगढ़ी में? रपोटना। अगर आप मन ला ये सब पसंद आइच, त वीडियो ला लाइक जरूर करा और नीचे मोला कमेंट करके बतावा कि आगे अउ मैं का पूछाऊँ, अउ का का क्वेश्चन मैं पूछाऊँ अपन दर्शक मन करा, संगवारी मन करा, एला नीचे कमेंट करके बताओ। सब्सक्राइब करे झन भुलाओ संगी मन, सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।